यो देखो, अतना सारा सीताफल तोड़े हे मन। पापा थोड़ी ना बोलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, अब फाइनली घर में हूँ मैं अभी, और सब घुमाई हो चुके हे हमर मन के। और माँ मन आज गे हेवय छोटे यहाँ, मतलब मोर ननद के यहाँ गे हेवय ओमन ह गाँव से। हमन आहन घूम घुमा के, तब ओकर मन के घुमाई स्टार्ट हो चुके हेवय। और फिर अभी बजत हेवय संगवारी हो, 12:30 हो चुके हे और अभी तक मैं खाना नहीं खा हवं। तो चलो फिर खाबो खाना पीना। और ये मन देखत हे टीवी, देखो ए साइड पर्दा लगा के स्पेशल बैठे हुए दोनों झन, देखो। खुंदरा बनाए हे दिसंबर। एमन तो खाना पीना खा चुके हे, ओकरे सेती आराम से बैठ के टीवी देखत संगवारी हो। और मैं हा तो खाए नहीं हवं। और हमर घर आज बने हुए हे भिंडी खट्टा में और आलू सब्जी। तो चलो फिर खा लेथों खाना वाना, ओकर बाद मिलहूँ मैं हा आप मन से। तो संगवारी हो, अभी हो चुके हे मोर खाना पीना और मैं बैठे हवं, देखो आराम से ऋषभ के चेयर में बैठे हवं, देखो छोटे से चेयर में। तो संगवारी हो, देखो आ चुके हन हमन हा अपन घर के बाड़ी साइड। तो चलो फिर दिखाथों का का हे बाड़ी से। ऐसे तो कुछ नहीं है संगवारी हो अभी, लेकिन आज सुबह पापा मन हा कोड़त रहिस हे, सब्जी वब्जी बोना है करके। चलो दिखाथों आप मन ला ए साइड। ये देखो, ए साइड थोड़ा सा ऐसी कोड़े हेवय सुबह सुबह, काबर कि 9-10 बजथे संगवारी हो, फिर धूप हो जाथे, तो फिर सुबह सुबह ही ये मन ला ऐसे कोड़िस हेवय, तो मन ला सब साफ। तो संगवारी हो, देखो जाम बहुत सारा फरे हेवय, लेकिन मोला एको ठो पक्का जाम नहीं दिखत हे खाए बर। देखो, एमन बड़े बड़े हे, लेकिन कच्चा हे मन ह, कच्चा, अभी पके नहीं हे मन ह। देखो, बहुत सारा फरे हे इसी जाम ह। बंद कर दे। मोर बर जाम तो मत। तो संगवारी हो, जाम खाना कौन कौन ला पसंद है, कमेंट्स करके बताहू। हमर घर बहुत सारा जाम फरे हे, देखो छोटे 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 हे और पक्का पक्का भी हेवय। तो बहुत सारा खा चुके हवं, ये नहीं खा हे, काबर कि एला पसंद नहीं है जाम खाना। हाँ, हमन दोनों झन खाथन जाम और सीताफल भी खान संगवारी हो। सीताफल भी फरे रहिस हेवय, लेकिन अभी नहीं है। चले जाथे ना संगवारी हो, ए हा एला मिले नहीं खाए बर। सुबह कहाँ है पक्का वाला? नहीं, थोड़ा खो मोर बर जाम तोड़त हे। चल तोड़। एक ठो पके का? दोनों नहीं पके, ऐसे लगथे। लाया ना, उसको तोड़। तोड़, तोड़, ऋषभ, तोड़, तोड़, तोड़। हाँ। तोड़ के लाया, चल। टूट गया रे जाम, लगिस ओकर हाथ देख। तो संगवारी हो, देखो फाइनली जाम मिल गे मोला। और कौन कौन खाही जाम, बताओ? हम खा लिए। संगवारी हो, मन सीताफल देखे ल गे हे, लेकिन अभी पके नहीं है सीताफल हा। जितना रिहिस ना उतना ला हमन तोड़ डलेन और पकोड़ लेन और खा भी डलेन। संगवारी हो, जो कच्चा रहिथे ना, ओला चावल में रखबे ना सीताफल ला, तो फिर पक जथे ओहा एक दो दिन बाद। ट्राई करके देखहू। और संगवारी हो, देखो, एमन पकड़ के लेगत हे डंडा, रस्सी, का बोलथे एला? अंगसी बोलथे, अंगसी। का डंगसी? का बोलथे, बता तो। का बोलथे ऋषभ एला रे? डंगसी कहा जाथे। संगवारी हो, एमन ह डंडा पकड़ के सीताफल तोड़े ल जात हेवय। ये दे, ये रे सीताफल। मैं खाहूँ। एक डहार ह, सीधा टाइप के दिखथे। काली पाक, काली पाक। ये ले। अब ए पेड़ के खतम, अब ए पेड़ में तोड़ल जात। तो संगवारी हो, देखो, अतना सारा सीताफल तोड़े हे मन ह, और एमे के एको ठो पक्का नहीं है, एक ठो बस निकलिस हे पक्का वाला, नानी कहिस हे। ये पकने वाला है, और एला पकाए के भी तरीका मालूम है मोला। अउ कौन कौन ला मालूम है, कमेंट्स करके बताहू पकाए के तरीका। 2 दिन में पक जाही, ये मन ह कच्चा है ते ह, ते जानथस। तो संगवारी हो, देखो नानी हा कुछ तोड़त हेवय, तो चलो देखथन कि का तोड़त हे तेला और दिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, देखो नानी तोड़त हे भाजी। का भाजी हरे नानी? कांदा भाजी हरे कहाथे। देखो संगवारी हो, देखो ये हरे संगवारी हो कांदा भाजी। एला बनाबे ना, भाजी बना के खाबे त मस्त लगथे। करमत्ता भाजी जैसे लगथे ये हा, सेम। प्याज अच्छा से डाल के बनाबे ना त मस्त लगथे अउ मिठाथे भी एकदम सुंदर। देखो संगवारी हो, हमर घर के भाटा फरे। देखो, ओ दिन अउ तोड़े रहेन, दिखाए रहेन आप मन ला, माँ तोड़े रहिसे। अउ देखो, बहुत जल्दी फिर फर गे सब्बो। देख। सीताफल ला कोन लेगी? ऐसे जात हव। सब ला छोड़ छोड़ के जात हे, है ना? मैं पकड़ के लाहूँ मोबाइल ला भी, कोन लाए रहिसे। अरे, तब मैं कहाँ मारे हँव? पापा मारे थे। तब मैं बोलत हँव, पापा थोड़ी ना बोलत हे। दिन भर मोबाइल एकर मन के संगवारी हो, दिन भर मोबाइल में घुसे रहिथे, घर में रहिथे टाइम। का खाबो यार? का खाबे? भात अउ सब्जी। का खाबे? बनाबे का मोर बर? सैंडविच मंगाबो दिशा? हाँ, सैंडविच। कहाँ से मंगाबो? अरे, त तें बोलेस का अभी पापा सन बात नहीं करँव कि? लड़ाई हो गई ना, बात नहीं करँव, बात नहीं। त तें बोलेस ना अभी पापा सन बात नहीं करँव कि। कते बेर बोले हस? देखो संगवारी हो, सरासर झूठ बोलत हे, आप मन के सामने बोलत हे। अभीचे का बोलिस हे, मोला पापा मारिस हे, मैं बात नहीं सुनँव अइसे किहिस। अउ सैंडविच के नाम में का बोलत हे, मैं पापा सन बात करहूँ कहात। संगवारी हो, देखो अभी शाम हो चुके हे, 3 बज चुके हे और ये मन गे रहिसे दुकान, देखो आवत हे ओदे। और दिखात हँव आप मन ला का का लावत हे मन। ये लाए हैं बहुत सारे। क्या क्या लाए हो? ये भेल है, और ये चिप्स है, ये सोया चिप्स है। हाँ। छोटे छोटे। सेव है, फल्ली है। हाँ। और ये ऋषभ के लिए ना। हाँ। छोटा वाला खौल वाली थे पापा। ये ऋषभ के लिए मिठाई। का मिठाई हरे ऋषभ? पता नहीं, 1 रुपया वाला। संगवारी हो, ये मन हा खउवा पार्टी करत हे, देखो। चटपटा खाए के मन लगत हे मन ला कुछ, घर में हेबे ता। अउ देखो टमाटर काटत हँव मैं हा, फिर बनाबो भेल। देखो कट गे टमाटर हा। तो संगवारी हो, देखो ये हरे प्याज और आज बनावत हन चटपटा, खाए के मन लगत तो। तो संगवारी हो, देखो प्याज और टमाटर ला मिक्स करबो एमा। तो संगवारी हो, बन के रेडी हो चुके हे। तो चलो अब खाबो, भूख लगत हे जोर से। तो संगवारी हो, हो चुके हे अभी शाम, शाम को हो चुके हों रेडी। देखो, और एती चलत हे एकर मन के मस्ती हो, एकर मन के चलत हे मस्ती। ऋषभ ला लगत हे नींद, तो ओला सोना हे, तो ओला पहली मार खाना हे। तो सोना हे। पहली रोए के साधन चाहिए, रोए बर। तो संगवारी हो, हमन जात हन अभी छत में, देखो। मम्मी। हाँ। दो जन बंदूक। हाँ, तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, तो चलो फिर खाबो, मतलब खाना वाना बनाबो, खाबो नहीं, बनाबो तब हे तो खाबो, है ना। तो चलो फिर आज की वीडियो ला बस यहीं तक एंडिंग करथन। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हवे कमेंट्स करके जरूर बताहू, और जेन भाई बहिनी मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, ते मन प्लीज मोर चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।